ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ସମସ୍ତ ଦିବ୍ୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ଏ ଦିବ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକୁ ସ୍ୱାଗତ କରାହଉଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ମାଙ୍କର ଅର୍ଗାନ ମ୍ୟୁଜିକ ସହିତ ଗୋଟିଏ ମିନିଟ ନୀରବ ରହିବା, ମାଙ୍କ ପ୍ରତି ନିଜକୁ ଖୋଲି ଧରିବା, ମାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଭିକ୍ଷା କରିବା। ସାଇଲେନ୍ସ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଗୋଟିଏ ମିନିଟ ଦିବ୍ୟଜନନୀ ମାଙ୍କର ନାମ ଆମେ ମା ମା ବୋଲି ଜପ କରିବା। ମା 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 हे देवता प्रथम देखारे जानी पारिली। हे देवता जानी पारिली। मन्तर सता तुमे सेहि दिन जानिली, जानी पारिली, जानी पारिली। हे देवता प्रथम देखारे जानी पारिली। हे देवता नैवेद्य ग्रहण कर मोहर, सकल चिंता भावना अनुभूति भी तुमार। प्रत्येक रकत बिंदु प्रभु सीना तुमारी, प्रत्येक रकत बिंदु प्रभु सीना तुमारी, प्रत्येक रकत बिंदु प्रभु सीना तुमारी, जानी पारिली, जानी पारिली। हे देवता प्रथम देखारे
ଜାଣି ପାରିଲି, ଜାଣି ପାରିଲି ଏକାନ୍ତେ ତୁମରି ମୋହି ଦେଉଧାବା ସଂକୋଚ ନାହିଁ। ଯାହା ଚାହିଁବ ତାହେବି, ଯାହା ଦେବ ତାହା ନେବି। জীবন মরণ পছে বরণ মু করিলি, জীবন মরণ পছে বরণ মু করিলি, জীবন মরণ পছে বরণ মু করিলি। জানি পারি, জানি পারি হে দেবতা প্রথম দেখারে, জানি পারিলি, জানি পারিলি দেব সুখ দুঃখ যাহা আনন্দরে নেবি তাহা, তুমর অবদান ମୋ ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗୀୟ ଦାନ। ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଆନନ୍ଦ ସେ ଦେବ ମୋତେ ଜାଣିଲି, ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଆନନ୍ଦ ସେ ଦେବ ମୋତେ ଜାଣିଲି, ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଆନନ୍ଦ ସେ ଦେବ ମୋତେ ଜାଣିଲି। ଜାଣି ପାରିଲି, ଜାଣି ପାରିଲି হে দেবতা প্রথম দেখারে, জানি ପାରିଲି, জানি ପାରିଲି, জানি ପାରିଲି। ଦୁର୍ଗା ସୂତ୍ର ପାଠ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଅପଙ୍ଗ ସମସ୍ତଙ୍କୁ ବନ୍ଦେ ମାତରମ୍, ନମସ୍କାର। ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ର ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ। ମାତଃ ଦୁର୍ગે ସିଂହ ବାହିନୀ ସର୍ବଶକ୍ତି ଦାୟିନୀ, ମାତଃ ଶିବପ୍ରିୟେ ତୋର ସତ୍ୟାଂଶ ଜାତ ଆମ୍ଭେମାନେ ଭାରତର ବର୍ଷର ଯୁବକଗଣ ତୋର ମନ୍ଦିରରେ ଆସିନ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ। ଶୁଣ ମାତଃ, এই ভারতবর্ষে আবির্ভূত প্রকাশ হো। মাতঃ দুর্গে যুগে যুগে মানব শরীরে অবতীর্ণ হই, জন্মে জন্মে তোহি কার্য করি তো আনন্দ ধামরে ফেরি যাও। এথর বি জন্ম হই তোহরি কার্যরে হি আম্ভেମାନେ প্রতি। শুণ মাতঃ, এই ভারতবর্ষে আবির্ভূত প্রকাশ হো। মাতঃ দুর্গে সিংহ বাহিনী ত্রিশূলধারিণী কর্ম আবৃত সুন্দর শরীরে মাতঃ জয়দায়িনী। তো প্রতীক্ষারে ভারত রহিଅଛି তোর ସେହି মঙ্গলময়ী মূর্তি ଦେଖିବାକୁ উৎসুক। শুণ মাতঃ, এই ভারতবর্ষে আবির্ভূত প্রকাশ হো। মাতঃ দুর্গে বলদায়িনী প্রেমদায়িনী জ্ঞানদায়িনী শক্তি স্বরূপিণী ভীমে সৈন্য রৌদ্ররূপিণী। জীবন সংগ্রামে ভারত সংগ্রামে তোর প্রেরিত যোদ্ধা আম্ভেମାନେ। দিও মা প্রাণে মনে অসুরর শক্তি অসুরর উদ্যম, দিও মা হৃদୟରେ বুদ্ধিরে দেব চরিত্র দেবজ্ঞান। মাতঃ দুর্গে জগত শ্রেষ্ঠ ଭାରତ ଜାତି ନିବିଡ଼ ତିମିରରେ ଆଚ୍ଛନ୍ନ ଥିଲା। ତୁଇ ହିଁ ମାତଃ ଗଗନ ପ୍ରାନ୍ତରେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଉଦୟ ହେଉଛୁ। ତୋର ସ୍ୱର୍ଗୀୟ ଶରୀରର ତିମିର ବିନାଶିନୀ ଆଭାର ଉଷାସ ପ୍ରକାଶ ହେଲା। ଆଲୋକ ବିସ୍ତାର କର ମାତଃ, ତିମିର ବିନାଶ କର। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଶ୍ୟାମଳା ସର୍ବ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ অলঙ্কৃতা, জ্ঞান প্রেম শক্তির আধার ଭାରତ ଭୂମି ତୋର ବିଭୂତି। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶକ୍ତି ସଂଘରରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଥିଲା। আগত ସେହି ଯୁଗ, আগତ ସେହି ଦିନ,
ଯେତେବେଳେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ଭାରତ ସ୍କନ୍ଧରେ ବହନ କରି ଭାରତ ଜନନୀ ଉଠୁଅଛି ଆସ ମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋର ସନ୍ତାନ ଆମ୍ଭେମାନେ ତୋ ପ୍ରସାଦରେ ତୋ ପ୍ରଭାବରେ ମହତ୍ କାର୍ଯ୍ୟ ମହତ୍ ଭାବରେ ଉପଯୁକ୍ତ ହେଉ। ହେ ମାତଃ ବିନାଶକର କ୍ଷୁଦ୍ରତା ବିନାଶକର ସ୍ୱାର୍ଥ ବିନାଶକର ଭୟ ମାତଃ ଦୁର୍ଗେ କାଳୀ ରୂପିଣୀ ନୃମଣ୍ଡ ମାଳିନୀ ଦିଗମ୍ବରେ କୃପାଣ ପାଣି ଦେବୀ ଅସୁର ବିନାଶିନୀ କ୍ରୂର ନିରାନ୍ତରେ ଅନ୍ତଃ ସ୍ୱରୂପ ବିନାଶ କର। ଗୋଟିଏ ବି ଯେପରି ଆମ୍ଭମାନଙ୍କର ମଧ୍ୟରେ ଜୀବିତ ରହି ନପାରେ ବିମଳ ନିର୍ମଳ ଯେପରି ହେଉ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ସ୍ୱାର୍ଥ ଭୟ କ୍ଷୁଦ୍ରାସତାରେ ମୀୟମାନ ଭାରତ ହେ ମାତଃ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ମହତ୍ କର ମହତ୍ ପ୍ରୟାସ କର ଉଦାର ଚେତା କର ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ କର ଯେପରି ଆଉ ଅଳ୍ପାସି ନିଶ୍ଚେଷ୍ଟ ଅଳସ ଭୟଭୀତ ନ ହଉ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଯୋଗ ଶକ୍ତି ବିସ୍ତାର କର ଆମେ ହିଁ ତୋର ପ୍ରିୟ ସନ୍ତାନ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ମଧ୍ୟରେ ଲୁପ୍ତ ଶିକ୍ଷା ଚରିତ୍ର ମେଧା ଶକ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ତପସ୍ୟା ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ବିକାଶ କରି ଜଗତରେ ବିତରଣ କର। ମାନବ ସ୍ୱାହେ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ଜଗଦମ୍ବେ ପ୍ରକାଶ ହୋ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଅନ୍ତଃ ସ୍ତରୀପ ସଂହାର କରି ବାହାର ବାଧା ବିଘ୍ନ ନିର୍ମଳ କର। ବଲଶାଳୀ ପରାକ୍ରମୀ ଉନ୍ନତ ଚେତା ଆର୍ଜୟାତି ଭାରତର ପବିତ୍ର କାନନେ ଉର୍ବର କ୍ଷେତ୍রে গগন সহচর পর্বত তলে পৌত সলিলা নদী তীরে একতা প্রেম সত্য শক্তি শিল্প সাহিত্য বিক্রম জ্ঞানের শ্রেষ্ঠ হি নিবাস করু। মাতৃচরণে হি প্রার্থনা মাতঃ প্রকাশ হো। মাতঃ দুর্গে ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦେବଳରେ ପ୍ରବେଶ କର ଆମ୍ଭେମାନେ ହୋଇ ଉଠିବୁ ତୋର ଯନ୍ତ୍ର ଅଶୁଭ ବିନାଶିନୀ ତରବାରୀ ଅଜ୍ଞାନ ତିମିର ବିନାଶିନୀ ପ୍ରଦୀପ। ହେ ମାତଃ ଭାରତର ଯୁବକ ଗଣକ ଏହି ବାସନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଯନ୍ତ୍ରୀ ହି ଯନ୍ତ୍ର ଚଳାଅ ଅଶୁଭନ୍ତ୍ରୀ ହୋଇ ତରବାରୀ ଘୁରାଅ ଜ୍ଞାନ ଦୀପ୍ତି ପ୍ରକାଶିନୀ ହୋଇ ପ୍ରଦୀପ ଧର ପ୍ରକାଶ ହୋ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋତେ ପାଇଲ ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ପ୍ରେମ ଡୋରରେ ବାନ୍ଧି ରଖିବୁ। ଆସ ମାତଃ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରରେ ପ୍ରକାଶ ହୋ। ବୀର ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶନୀ ଆସ ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମଗ୍ର ଜୀବନ ହେଉ ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ମାତୃପ୍ରିୟା ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ହେଉ ଅବିରତ ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ମାତୃସେବା ବ୍ରତ ହେଉ। ଏହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ଭାରତରେ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ प्रकाश हुआ प्रकाश हुआ प्रकाश हुआ। बहुत बहुत धन्यवाद अपा। प्रणाम मार द लोटस फीट ऑफ द डिवाइन मदर। करुणामयी मां परम प्रभु श्री अरविंद उपस्थित समस्त दिव्य अभिषु भाई भाई माने सामने आम गोटे फोटो रखीचु से फोटो हूँ श्रीमा श्री अरविंदर फोटो। ये श्रीमा श्री अरविंदर फोटो कहीं रखाई कारण माँ एवं श्री अरविंद फोटो रे स्वयं आदिमाता आद्याशक्ति एवं परम प्रभु विराजमान होता कौन से आर्टिस्ट द्वारा फोटो अंका जाए नहीं किंतु आम सब घर मानक अनेक देवादेवी को रखी पूजा कर भक्ति परिप्रकाश हुए समर्पण भाव तैयारी हुए आंतरिकता तैयारी हुए श्रद्धा तैयारी हुए ता ना जनकर चेतना शुद्धिकरण हो पारे ना। तेणु मनुष्य मध्य श्रद्धा भक्ति समर्पण आंतरिकता निष्ठा ये गुण को तैयारी करने मनीष पूजा व्यवस्था कर किंतु ता सत्वे वर्तमान पृथ्वी रे जो प्रकार संकट देखा दे लोक मान भितर
हिंसात्मक प्रभाव, चोरी डकायतर प्रभाव, पाशविकतार प्रभाव से कम है। तेरे थरे आम के प्रश्न करूँ कि आम तो कौ जुगर पूजा करीचु अथच मनुष्य भितर पाशविकता कहीं कमी मिछ ठकामी असत अन्याय कहीं कमी नहीं चोरी डकायत नृशंसता बर्बरता कहीं कमी नहीं तार कारण कौन चेतनार परिवर्तन है तेणु जेहेतु चेतनार परिवर्तन है नहीं आपर्यंत ये चेतना परिवर्तन नहीं आमे स्थायी परिवर्तन के आशा करें जेकोसी मानवीय संगठन से जेते सुदृढ़ होता ना कहीं जेपर्यंत व्यक्ति चेतनार परिवर्तन नहीं एक स्थायी परिवर्तन बा आमूल परिवर्तन को संभव करा जाई पारिबो नहीं। उदाहरण दूसरी वर्तमान सारा विश्व रे गोटे संगठन कराई WHO अर्थात वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन सृष्टि करगले कौन संसार रोग पड़ो लोक मैंने आजिकल रोग शिकार होना किंतु विश्व स्तर में गोटे संगठन कराई ता ना हूँ विश्व स्वास्थ्य संगठन वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन मनुष्य तैयारी कर बुद्धि बल मन बल मनर विचार रे किंतु चेतना परिवर्तन मनर विचार बुद्धिर विचार बहुत ऊर्धरे कोड़ी केमिति संभव हुए चेतना परिवर्तन प्रत्येक व्यक्ति ता निज मध्य ता अंतरस्थ भगवान को धारण करके चली अंतरस्थ भगवान को जब पर्यंत से न खोजी से पर्यंत ता जीवन सुखर स्थान नहीं आमे समस्त सुखी होगा को चाहूँ निरोग जीवन टे बंचा को चाहूँ परिवार को आम स्वर्ग में परिणत करने को चाहूँ खाली इच्छा करदे करुचु कौन सुखी हवाई चाहूँ सुखी हवाई करुचु कौन मु गोटे छोटिया कथा कहूँ टू सीक फॉर प्लेजर इज द बेस्ट वे टू मेक योरसेल्फ मिजरेबल मोड़िया कह दूसरी सुख प्रति कामना करिया अर्थ दुख भोग करिवार निश्चिततः मार्ग माउथरे कहूँ बाणी सुख प्रति कामना करिवा अर्थ दुख भोग करिवार निश्चिततः मार्ग कही परिबा आमे जो सुख चाहूनु सुख प्रति कामना रखिनु ए सुख कामना करूछु बोली दुख भोग करिया को बाध्य होइछु प्रकृत सुख कोठी अछि आमे जानिनु भूल याडे साडे खोजुछु भाबुछु घर द्वार में हे गेले सुखी हे जिवि की टंका पैसा बुलाई गेले सुखी हे जिवि की मोर बैंक बैलेंस गुडे रहि गेले सुखी हे जिवि की मो पिला छुआ माने भलो एजुकेटेड हे एस्टाब्लिश हे गेले मो सुखी हे जिवि की सुखी सेइतरे होंती ना प्रत्येक व्यक्ति को तार गोटे निर्दिष्ट नियति दिया जाइछि आभिमुख्य प्रत्येक व्यक्ति जीवन में गोटे आभिमुख्य अच्छी से आभिमुख्य ता निज मध्यस्थ भगवान को से प्रकाश कर तीन टा काम आम संसार को आसीचु जे जेकोसी अवस्था था ना कहीं प्रत्येक तीन टा काम अच्छी कौन से टू फाइंड द डिवाइन टू बिकम द डिवाइन एंड टू मैनिफेस्ट द डिवाइन भगवान को आविष्कार करवा भगवान सहित युक्त हो भगवान में परिणत हवा एवं शेष में भगवान को प्रकाश करवा ये तीन टा काम समस्त तेणु भगवान को आविष्कार करने बाट किए कौ प्रकार बाट आपणेब से निर्दिष्ट कराई प्रत्येक स्वतंत्र निज निजर बाट बाहर करेंगे गोटे छोटिया उदाहरण दूसरी तारे जने राजा खूब दिग्विजयी
प्रबल पराक्रमी पाखापाखि राज्य को सब जय करके निज राज्य को आहरी बढ़ई सारे साम्राज्य बनईदे। हठात से साम्राज्य भितर को गोटे राक्षस पशि आसला। ए राक्षस प्रतिदिन 100-150 लोक खाइला। धीरे धीरे राज्यर लोक संख्या कमिले। राजा पाखे अभियोग है अजा कौड़ गोटे राक्षस पशि आसी जे कि सबुदिन 100-150 लोक खाई जाऊँगी, किसी खाऊँ किसी फोपाड़ दौर मारिकी दरमारा कर पकई दौर जहाँ तो खाऊँ खाऊँ अनेक की दरमारा कर पकाउछ आप मरी जाऊँ खाऊनी जरा तेणु किसी गोटे प्रतिकार करते आप राजा हिसाब से। राजा से गोटे घोषणानामा दे जो लोक ए राक्षस को मारी पार मुझे अधे राज्य देवी। 3 जन बातरा युवक किसी काम धंदा करते सब अन्य द्वारा परिहासित हुंती एमि तो सहज समाज द्वारा उपहासित हो ठीक अच्छे। राजा को ये जो डिक्लेरेशन राजा कहवा आम 3 जन से राक्षस को मारू अधे राज्य पाइबा जदि राक्षस खाईदेला देला जमी तो दिने मरवा आमती राक्षस को मारू मार का मरीगलु गला कौन अच्छे जदि राक्षस मरीगला अधे राज्य पाइबा सुखी आमको कई प्रयास कर राजा को कहले आपण आमको से राक्षस ठिकाना दिंतु आम 3 जन मारू। राजा कहले सावधान मन रखी था शर्तटा राक्षस को मार तो भल कथा जदि राक्षस को मारी न पार मु तुमको मारदेवी जदि राक्षस को मारल भल जदि न मारिक फेरिल मु तुमको मारदेवी हौ जहां तो मरवार अच्छी निश्चित राक्षस को मारिक देखा आज्ञा ठिकाना दिंतु। तापर राजा ठिकाना देले जो ठिकाना देले 3 जन युवक गले जाकि पहाड़ ऊपर पहाड़ पाखे पहुंची गले। राजा ठिकाना अनुसार से राक्षस गोटे पहाड़ ऊपर रोचे पहाड़ पाद देश में पहुंचते 3 जन जाक युवक। हठात गोटे तोफान भाया पवन आसला एत जोर कौन हठात तोफान कौटे पवन आसला तापर जानिया को कहले राक्षस तार श्वासक्रिया जो पवन छाड़ुची से पवन रे गछपत्र एत जोरे दौड़ुचे तोफान तैयारी माने केते बड़ राक्षस अनुमान करतु से श्वासक्रिया जो पवन छाड़ुची से गछपत्र एत जोरे दौड़ुचे तोफान तैयारी भयंकर भाव तोफान। तापरे धीरे धीरे पहाड़ ऊपर को उठिले देखुं कौन एत गहना पड़ी बाट सारा एत गहना किए पकेला तापरे जानिले राक्षस ठीक जगार जगिकी बसी जो माने से बाट देकी जाउछबी तांको मारी दउची गहना तक तांकर फोपाड़ दउची जेमि आमे माछ खाई दउछु कंटा को फोपाड़ दउछु मांस खाई दउछु कंटा को फोपाड़ दउछु ठीक से बड़ी से मनुष्य मान को खाई दउची गहना को फोपाड़ दउची गहना राक्षस आवश्यक मनुष्य आवश्यक। तापरे बाट सारा एमती गोटे गोटे किछि बाट जाइछन्ती गाड़ी रो अधिक गहना गोटे अरे एटा को नबा केमिति 3 जन जाक योजना कले एटा नबा केमिति हां ठीक कथा तो एटा गोटे बड़ समस्या एटा नबा केमिति योजना हला आम 3 जन भितर जड़े कि गोटे गाड़ी धरिकी आसो आम खाଇବା आम 2 जन आहरी गहना गोटेगा कथा मुताबक जड़े गला गाड़ी आने से गाड़ी लोड करके गहना को नेबे बाकी 2 जन गहना गोटे चलिए गाड़ी अधिक हो गला एमाने कहते आम खाइबा नहीं के आसु निजे खाई आसु आम खाइबा नहीं के आसु पलि सारिया परे गाड़ी 2 जन चिंता कले इते गोटे गहना
ତିନି ଭାଗ ହେଇଯିବ ନା। ତେଣୁ ସେ ଲୋକଟି ଗାଡି ଧରିକି ଆସିଲା ପରେ ତାକୁ ଆମେ 2 ଜଣ ମାରିଦବା। ମାରିଦେଲା ପରେ ଆମେ 2 ଜଣ ରହିବା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ 2 ଜଣ ଆମେ କଣ କରିବା ନା ଗହଣା ତକ ବାଣ୍ଟ କରିକି ନବା। ବଢିଆ ଆଇଡିଆ। ଏମାନଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ ମନ୍ଦ ଭାଇବ୍ରେସନ, ମନ୍ଦ ଚିନ୍ତା, ମନ୍ଦ ଭାବନା, ମନ୍ଦ କଳ୍ପନା, ସେଇ ଯୋଉ ଲୋକଟି ଗାଡି ପାଇଁ ଯାଇଛି ତା ଭିତରେ ଭାଇବ୍ରେଟ ହେଲା। ସିଏ ଚିନ୍ତା କରୁଛି ଆରେ ଏତେ ଗୁଡେ ଗହଣା 3 ଭାଗ ହେଇଯିବ। ନାଇଁ ମୁଁ ତ ଖାଇବା ପାଇଁ ଆସିଛି, ନବା ପାଇଁ ଆସିଛି ନା, ମୁଁ ଖାଇବାରେ ବିଷ ମିଶେଇ ଦେବି। ଖାଇବାରେ ବିଷ ମିଶେଇ ଦେଲେ ସେ ବିଷ ଖାଦ୍ୟ ଖାଇକି 2 ଜଣ ମରିଯିବେ, ବାକି ମୁଁ ଏକା ସବୁତକ ନେଇଯିବି। ତେଣୁ ଉଭୟ ପ୍ଲାନରେ ଅଛନ୍ତି। 2 ଜଣ ପ୍ଲାନ କରୁଛନ୍ତି ଜଣକୁ ମାରିବା ପାଇଁ, ଆଉ ଜଣେ ଚାହୁଁଛି ଅନ୍ୟ 2 ଜଣକୁ ମାରିବା ପାଇଁ। ପ୍ଲାନିଂ ଠିକ। ତାପରେ ସେ ଖାଦ୍ୟ ଖାଇଲା, ନିଜେ ଟିଫିନ କ୍ୟାରିୟରରେ ତାଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଧରିକି ଆସିଲା, ଆଉ ଖାଦ୍ୟ ଭିତରେ ବିଷ ମିଶେଇକି ଆଣିଛି ହେଲା। ଯେମିତି ଗାଡି ଆସିକି ପହଞ୍ଚି ଗଲା, ଏଇ ଯୋଉ 2 ଜଣ ଗହଣା ଗୋଟଉଥିଲେ ତାଙ୍କ ପ୍ଲାନ ମୁତାବକ ଧଇଲେ ସେ ଲୋକକୁ, ତା ତଣ୍ଟିକି ଚିପିକି ମାରିଦେଲେ। ମାରିଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ନିଶ୍ଚିତ ଦେଖିଲେ ଯାହା ହଉ ଲୋକଟା ମରିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ 2 ଜଣ ରହିଲେ, ଆଉ ଏଇ 2 ଜଣ ହିଁ ଆମେ ସବୁତକ ଗହଣାକୁ ବାଣ୍ଟ କରିକି ନବା। ହଉ, ତା ପୂର୍ବରୁ ଆଗ ଖାଇ ନବା, ତାପରେ ଲୋଡ କରିକି ନବା। ଖାଇ ନେଲେ। କୋଉ ଖାଦ୍ୟ ଖାଉଛନ୍ତି? ସେ ଯୋଉ ଗାଡି ସାଙ୍ଗରେ ଯୋଉ ଖାଦ୍ୟ ଧରିକି ସେ ଆସିଥିଲା ତା ଭିତରେ ସେ ବିଷ ମିଶେଇଛି। ଏଇ ବିଷ ମିଶା ଖାଦ୍ୟ ସେମାନେ ଖାଇଲେ। ଏଇ ଯୋଉ ବିଷ ମିଶା ଖାଦ୍ୟ ସେ ଖାଇଲେ, ବଞ୍ଚିଥିବେ ନା ମରିଥିବେ? 2 ଯାକ ମଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖେଇବା ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି 2 ଜଣ ମିଶିକି ମାରିଦେଲେ, ବାକି 2 ଜଣ ବିଷ ଖାଦ୍ୟ ଖାଇକି ମରଲେ। ତେବେ ଏଇଠି ଅନୁମାନ କରନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ମାରିଲା କି? ରାକ୍ଷସର ଘୋଡା ମାରୁଛି। ସିଏ ଜାଣିନି ମତେ ମାରିବା ପାଇଁ 3 ଜଣ ଆସିଥିଲେ, ତାଙ୍କ ଭିତରେ ଲଢେଇ କି ମରିଗଲେ। ସିଏ ତାର ଘୋଡା ମାରୁଛି। ଏଠି ମାରିଲା କି? ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଥ ପ୍ରତି ଯୋଉ ଲୋଭ ରହିଛି ମୃତ୍ୟୁର କାରଣ ହେଇଛି। ସେମାନେ କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲେ? 3 ଜଣ ଯାକ ରାକ୍ଷସକୁ ମାରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲେ। କିନ୍ତୁ ରାକ୍ଷସ ତ ମାରିବା ଦୂରର କଥା, ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଥ ଲୋଭରେ ପଡିଲେ, ଏଇ ଅର୍ଥ ଲୋଭ ତାକୁ ପାପ ଆଡକୁ ନେଇଗଲା, ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟରୁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରୁ ବିଚ୍ୟୁତ କରାଇଗଲା, ଯାହା ଫଳରେ ମୃତ୍ୟୁର ନିକଟତର କରାଇଲା, ମୃତ୍ୟୁ ଲଭିଲେ। ଥରେ କେବେ ଆମେ ଏଇ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ କି ଆମେ ସଂସାରକୁ କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲୁ? ଆଉ ଅର୍ଥ ଲୋଭରେ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଭୁଲି ଯାଇଛୁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଥ ଲୋଭରେ ଆମେ ଆମ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଭୁଲି ଯାଇଛୁ। ଯେମିତି 3 ଜଣ ଯୁବକ ଗହଣା ଲୋଭରେ କୋଉଥିପାଇଁ ଆସିଥିଲେ ତାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି। ଆମେ ସେମିତି ସଂସାରକୁ କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲୁ? ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖିବା, man was created to express the divine. ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କୁ ସୃଷ୍ଟି କରାଯାଇଛି ସେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରିବ। ଆଉ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନୁଷ୍ୟ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରୁନାହିଁ ତା ଜୀବନର ସାର୍ଥକତା ନାହିଁ। ଭଗବାନଙ୍କୁ ଖୋଜିଲେ ସୁଖ ଆପେ ଆପେ ମିଳେ। ସୁଖ ପାଇଁ ମଣିଷ ବ୍ୟସ୍ତ ହେବା ଦରକାର ନାହିଁ, ସୁଖ ଆପେ ଆପେ ମିଳିବ। କେମିତି? ଆମେ ଛାଇକୁ ଗୋଡେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ଧରିବା ପାଇଁ ପାରିବା? ନିଜର ଯୋଉ ଚାଲିଲା ବେଳେ ଛାଇ ପଡୁଛି, ସେ ଛାଇକୁ ଆମେ ଧରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ପାରିବା ତ? ପାରିବାନି। କିନ୍ତୁ ଆମେ ଦୌଡ଼ିବା, ଛାଇ ଆମ ପିଛେ ପିଛେ ଦୌଡ଼ିବ ନା ନାହିଁ? ଆମେ ଦୌଡ଼ିଲେ ଆମ ପିଛା ପିଛା ଛାଇ ଦୌଡ଼ିବ। କି ଛାଇକୁ ଦୌଡେଇବା ଧରିବା ପାଇଁ, ଛାଇ ଧରା ଦବ? ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଠିକ ସେଇଭଳି ଭଗବାନଙ୍କ ପିଛା ଆମେ ଯଦି ଦୌଡ଼ିବା, ସୁଖ ଆମ ପିଛା ଦୌଡ଼ିବ।
भगवान को संधान करिया पई जदि हमें जीवन को नियोजित करिवा सुख हम पीछे पीछे गोड़े गोड़े के सुख को खोजिया दरकार नहीं भगवान को खोजिया दरकार भगवान को खोजले सुख आपे आपे मिले किंतु सुख खोजले भगवान हम पीछे गोड़ेबे नहीं भल की कथाटा को सुनिबा भगवान को आविष्कार करिया पई भगवान को संधान करिया पई जदि भगवान को पीछा गोड़ेबा ताले सुख हम पीछा गोड़ेबो किंतु हमें जे सुख पीछा गोड़ेबा भगवान हम पीछा गोड़ेबे नहीं जीवन रे कोटा गुरुत्वपूर्ण सुख ना भगवान हमें आगो बाछिवा दरकार मो जीवन रे गुरुत्वपूर्ण कथा कोटा सुख ना भगवान जदि मो जीवन रे भगवान गुरुत्वपूर्ण ताले मो पई सब किछि जदि मो जीवन रे भगवान गुरुत्वपूर्ण हे नांती मो जीवन मूल्य ही किछि नाही सेजे क्वाइट विथ डिवाइन लाइफ इज एवरीथिंग विदाउट डिवाइन लाइफ इज नथिंग भगवान को सहित जीवन बहुत किछि भगवान को बिना जीवन निरर्थक जीवन तेणु यही कथा जदि आम अनुभव करि परिबा गोटे कार्य पई हमको संसार को पठा जाइछि भगवान को खोजिब भगवान रे परिणत हब भगवान को प्रकाश कर ये तीनटा टास्क हमको दिया है माउतरे कहूँ भगवान को खोजिबा भगवान रे परिणत हबा भगवान को प्रकाश कर विश्वास हो जेडा सतरे कणे में भगवान नहीं परिबा हमें मानव सतरे कण भगवान नहीं परिबा के कहला हमें मानव बोली हम अज्ञानता हमको कहूचे हमें मानव बोली वी आर सन्स ऑफ गॉड मस्ट इवन नझी हमें सब भगवान का पिला अमृत से पुत्र हमें दिने तांकरी पर निश्चित हवा ए भगवान को भली दिने हमें हवा नो डाउट सतर हवा मुझे लॉजिकली प्रूफ दूस आमु के जन्म देला आम माँ को तामा तामा को तामा तामा को तामा तामा को तामा तामा को तामा एमिति जने मूल रे के माँ जन्म देइछथि कि नहीं से माँ जन को किए आदिमाता आद्य शक्ति पराजननी दिव्य जननी भगवान कर चेतना और शक्ति सकलंकर से जननी जदि आदिमाता आद्य शक्ति भगवान तेरे तांको पिला कोन हबो भगवान का पिला भगवान नहीं अन्य किसी हे परिबो छेलीर पिला छेली नहीं मेंढा हे जो कुकुरर पिला कुकुर नहीं आउ किसी हे जो से भगवान पिला भगवान नहीं अन्य किसी हे जो हे परिबो तले हमें काहे के मनुष्यर परिचय दोछु तार कारण होची ए संसार रे जो कर्दम अछि कर्दम माने पंख मु गोटे पंख पकरे पड़ीबी मो देह सारा पंख लागिबो ना नहीं मते कोन आ एमिति भाबरे पंख मते आवृत करदबो जे मते लोके देखिले सन सीट बेले किए रेडा तापर पानी फान ढाड़ी हेई सफा हला परे जानिबे जे हां सतरे अरे रे ई पिलाटा रे हम तो चिनी पर नथुलो तेरे संसार रा कर्दम भीतर को पसिले बा पंख भीतर को पसिले हमें तो से पंख हम देह सारा आवृत हबो संसार माया भीतर का पसे तो संसार माया हमको लागिबो तो देह सारा दे पंख आवृत हेची हमर असल परिचय जेम हम भूली जाउछु हमको देखिले जेम के चिनी पर ना दी ठीक से बड़ी संसार माया भीतर का पसछु संसार अज्ञानता भीतर का पसछु तो हमर असल परिचय के भूल जाइछु तेरे जो संसार भीतर का पसी जाइछु अज्ञानतार गहर भीतर हम डूबी जाइछु हम देह सारा पूरा आवरण माने आवरण पूर्ण हो जाइछि तने आवरण को छिन्न करिया पई आदिमाता आद्य शक्तिंकर आगमन होइछि पुणे मानव रूप रे आगमन होइछि नले मनुष्य जुक्ति देखेबो ना तमे भगवान हमर हाथ गोड़ चारटा अछि हमर तो दीटा तमे देखि हमर वाला संसार भीतर का आसो ना भाषा हुआ ना देखिया हमर वाला खाद्य खाओ स्कूल कॉलेज जाओ बाप मां को थांदो हमर वाला जीवन होछ तापर जाय दिन भगवान आरो देखियो तमे भगवान ले प्रमाण कोन
मनुष्य सब प्रमाण दरकार जुक्ति बारे से किंतु ये जे भगवान आदिमाता आद्या शक्ति तेणु मनीष काले अस्वीकार कर मनीष स्तर को से ओह्ल मनीष परिजीवन बंचती तापर भी आवश्यक समय दिव्य विभव को से देखा सब समय जमी छोटिया उदाहरण दौर शिव पार्वती आकाश मार्ग में भ्रमण करते हठात प्रभु श्रीराम जेहेतु सीता को किडनाप करने रावण खोजुंट सीते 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 गछ को पचार पत्थर को पचार पशु पक्षी पचार जहाँ को देखुं पचार सीते सीते बोली भाई आई हो शिव पार्वती आकाश मार्ग थाई देखिले शिव प्रणाम कले प्रभु श्रीराम पार्वती पचार तुम कौन नमस्कार कल आसे सचिदानंद भगवान आ नमस्कार करी कैसे भगवान अच्छा आजिकल कह को भगवान माने निज स्त्री पागल कौन शिवा ता स्त्री की खोज पागलटा भाया भगवान माने स्त्री पागल हो मुझे भूल कहली तमें जे परीक्षा कर देख बर्तमान सीता निजे ताकू तो रावण नहीं पलि से सीता रूप पार्वती माता सीता रूप माया सीता रूप धरी प्रभु श्रीराम को पाखे पहुंची गले देखिया मत चिन्ह पारुचंती ना नहीं प्रभु श्रीराम जेहेतु निजे स्वयं सच्चिदानंद स्वरूप पार्वती माता को चिन्ह देले प्रणाम माता आपण एकुटिया आसले महादेव कहीं महादेव को कौन छाड़ी गए तेणु ये जो भावी मत चिन्ह पारे नहीं कि बर्तमान उल्टा फल से चिन्ह पारे कहले ए जान तो पार्वती कहले हाँ ए जान ली से हूँ स्वयं सच्चिदानंद स्वरूप तेणु भगवान यही भाव नाना रूप नाना समय जो समय जो कथार आवश्यकता अच्छी से कार्य को संपन्न करने आसता किंतु मनुष्य निजर सीमित संकीर्ण चिंता और ज्ञान मध्य आबद्ध ही भगवान ठू दूरे समाज रे जो कलुषता रही भीतर से निजक निष्पेषित कर जमीती कि भगवान श्रीकृष्ण अर्जुन को बारंबार बुझाऊं महाभारत युद्ध आरंभ होगा युद्ध उभय कौरव पांडव मध्य स्थापना कराई धर्म क्षेत्र कुरुक्षेत्र समवेता जुजुत्सव मामका पांडव शैव किम कुर्वत धनंजय सारे टेलीकास्ट कर धनंजय कौन कौन हो मत बता जमी रिले करा हुए क्रिकेट मैच जहाँ देखु कास्टिंग हो युद्ध क्षेत्र में कौन हो जड़े कास्टिंग कर धनंजय शुणुचंदी के धृतराष्ट्र अंध तो देखिपारे शुणुच धनंजय कथा शुणुच से गोटे कथा से शुणिले अर्जुन भितर केमी मोह तैयारी खोजते मोर ज्ञाति कुटुंब परिवार वर्ग तेणु एम को मारे मोर पाप हम दरकार नहीं मोर राजसुख जेहेतु दरकार नहीं राजसुख गांडी बधन को थोड़ी देख रथ ऊपर बस पड़े अर्जुन को बारंबार श्रीकृष्ण बुझाऊं हेले कौन अर्जुन बुझा नाराज शेष गोटे कथा कहले तमें जो महापुरुष भाया बाणी शुणाऊच मत नैतिकतार निदर्शन कथा देखौच मत ये महत्वाणी तम पाखे रख गोटे कथा कहले भगवान श्रीकृष्ण अर्जुन को सर्वधर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मां शुच सब धर्म को परित्याग करी तमे मोर शरणापन्न हो मु तुमको सकल पापर मुक्त करी मोक्ष निर्वाण आनी तेने जो पापर मुक्त करी मोक्ष आनी देवी तमर काम है सब धर्म को त्याग करी मोर शरणापन्न हो मनीष एवं कौन कर धर्म को त्याग कर धर्म भितर बांधी
धर्म क्या कह जाए धारयती धर्म कौन को मु धारण करछि सेटा मो धर्म केबे चिंता करछि मो भीतर मु कौन धारण करछि मो भीतर मु भगवान को धारण करछि तो मो भीतर धर्म है भगवत विधान मो अंतरात्मा प्रेरणा मु जे पर्यंत मो अंतरात्मा को ऊपर पूर्ण निर्भरशील है नहीं मो अंतरात्मा को मो जीवन गाइड रूप में ग्रहण करी नहीं मो अंतरात्मा प्रेरणा द्वारा मु जे पर्यंत परिचालित है नहीं मु जे पर्यंत संपूर्ण रूपे अहंमुक्त होई नहीं मो स्वतंत्र जीवन बंची पारिबे नहीं तेणु हमको मानव जीवन कहीं दिया गला ये संसार भीतर समस्त जहाँ काम करिवे हमें आउ डिफरेंस किछ करिवा सेजे मानव आ पशु माने जा कले हमें से कले आहार निद्रा मैथुन पशु कला हमें भी आहार निद्रा मैथुन कले आ को गुण रे पशु उन्नत हेले तेणु आम भितर जो भगवत चेतनाटी अच्छी जागृत करने स्वयं आदिमातांकर माँ ऊपर आविर्भूत जे कि सकलंकर जननी होती परमंकर क्रियात्मिक शक्ति होती भगवान चेतना और शक्ति होती देवादेवी मानकर से माँ होती भुवन भुवन अधिष्ठात्री देवी होती महेश्वरी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रूप ए कार्य को से संपन्न कर सारा विश्वर कार्य को संपन्न करिया पई अनेक देवादेव को तैयारी करचंदी जेमिति आम राज्यर शासन क्षेत्र में यदि आम अनुभव करिवा विभिन्न डिपार्टमेंट रे विभिन्न प्रकार मंत्री माने अछंती तेनु जो डिपार्टमेंट में जो कार्य से काम करछन सपोज आपण को गां रे बेटा हॉस्पिटल करिवे का को डाकिवे कोन खनि मंत्री डाकिवे हॉस्पिटल करे माने स्वास्थ्य मंत्री को डाकिवे शास्त्री मंत्री का पाखरे आपत्ति पड़ियो एप्लिकेशन पड़ियो सी ग्रांट करिवे जदि खाद्य जोगाण मंत्री डाकिवे हम गां रे हॉस्पिटल करो से कौन कहबे मो डिपार्टमेंट चेंज मु से डिपार्टमेंट नहीं आ प्रत्येक डिपार्टमेंट इंचार्ज हिसाब जन मंत्री रही छथि सेमिति दिव्य जने कोन करछथि सारा संसार रा कार्य को तुलिया पई डिविजनल मिनिस्टर मान को अपॉइंटमेंट करछथि से मान होतन देवादेवी चेंज हे परिबे नहीं फिक्स देवादेवी माने आदौ चेंज हे परिबे सपोज अपन धन दरकार सरस्वती को भैया मां मत धन दे से कौन करे रिपोर्ट लक्ष्मी मो लक्ष्मी को पठे दो तुम जा ताको भेद को मो धन डिपार्टमेंट मोर ज्ञान विद्या सरकार को देवी हला डिपार्टमेंट अछि कि नहीं सेमिति सारा संसार रा कार्य को सुचारू रूपे तुलिया पई मां अनेक देवादेवी को तैयारी करछथि से माने निर्दिष्ट कार्य करिवे बदलै पारिबे नहीं कार्य हला बदलै पारिबे अच्छा हमें बदलिवार चांस नहीं कि आसी कौन सेटा देवादेवी मान को पाखरे अंतरात्मा नहीं किंतु अमरी मान को पाखरे मनुष्य मान को भीतरे अंतरात्मा अछि डिफरेंस को बुझियो देवादेवी मान को भीतरे अंतरात्मा नहीं मनुष्य मान को मध्यरे अंतरात्मा अछि एई मनुष्य मान को मध्यरे अंतरात्मा थिबा जोगु सी भगवान एई पर देवता को अतिक्रम करी भगवान एई किंतु देवादेवी माने जेतु अंतरात्मा लाभ करी नाहंती से माने चाहिले बदली पारिबे नाही ता पर भी हमें सीमितता भीतर रही ए सीमिततार गंडी को भांगिया पई मास दिव्य जन से सकलंकर जननी के देवादेवी मानकर जननी असुर मानकर जननी पिशाच मानकर जननी गछलतार जननी सकल सृष्टि से होचंदी जननी भुवन भुवन से अधिष्ठात्री देवी तब ए जननी को पाया कोले दिव्य प्रेमर आवश्यकता है बिना दिव्य प्रेम रे मां को लाभ करी होबो नाही निरंतर निस्वार्थ और विश्वगत प्रेम दियले ए मां को लाभ करी होबो सही शिक्षा भगवान श्री कृष्ण अर्जुन को देथिले जेतले अर्जुन मोहग्रस्त होइतिले आसक्ति बसत ही होइतिले तांकरे मोह आसक्ति को भांगिया पई ज्ञान देले विश्व रूप देखैले ज्ञान उदय हला जो संपर्क मानकु
ନିଜର ପରିବାର ବର୍ଗ ସହୋଦର ମାନଙ୍କୁ ମାରିବେ ନାହିଁ ବୋଲି ସଂକଳ୍ପ କରିଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ କଣ ହେଲା? ଭଗବାନ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଦର୍ଶନ ଦେଲେ। ତାପରେ ସେ ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନିବେଦନ କରିଦେଲେ। ଏ ଯୋଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନିଜକୁ ନିବେଦନ କରିଦେଲେ, ତାଙ୍କରି ପ୍ରେମରେ ପୁରା ପ୍ଲାବିତ ହେଇଗଲେ। ଦିବ୍ୟ ପ୍ରେମରେ ଯେତେବେଳେ ପ୍ଲାବିତ ହେଲେ, ଗୋଟେ କଥା ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ କେବଳ କାର୍ଯ୍ୟ କଲା। ସେଇଟା କଣ? କେବଳ ଭଗବାନଙ୍କ ୱିଲ୍ ବା ସଂକଳ୍ପକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବେ। ଭଗବାନଙ୍କର ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ହେବି। ଭଗବାନ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବେ ମୁଁ ସେଇଟା କରିବି। ଭଗବାନ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବେ, ତୋ ମାମୁକୁ ମାରିବି, ତୋ ଭାଇ କି ମାରିବି, ବାପା କୁ ମାରିବି, ମା କୁ ମାରିବି, ଯାହାକୁ କହିବେ ମାରିବା ପାଇଁ ମାରିବି, ତାଙ୍କ ଗୋଡ଼ ଦର ଭୁଲ ମାଗିବି। ବର୍ତ୍ତମାନ ଏକମାତ୍ର କାର୍ଯ୍ୟ ହେଲା ଭଗବାନଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ମୁଁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବି। ଏଇଟା ହଉଛି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମର ଲକ୍ଷଣ। ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ସଞ୍ଚାର ନ ହେଇଛି, ତା ଜୀବନରେ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ପ୍ରକାଶ ନହେଲେ ଭଗବାନ ପ୍ରକାଶ ହେଇପାରିବେ। ଦିବ୍ୟ ପ୍ରେମର ଅର୍ଥ ହଉଛି ଆତ୍ମଦାନ। ଆମ ମାନୁଷ ପ୍ରେମର ଅର୍ଥ ହଉଛି ସ୍ୱାର୍ଥ କଳୁଷିତ, କାମନା ବାସନା ଦଗ୍ଧ ଏକ ଜୀବନ। ମୁଁ ଉଦାହରଣ ଦଉଛି। ସପୋଜ ମୁଁ ମୋ ଝିଅର ବାହାଘର କରିବି, ଅନେକ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବଙ୍କୁ ଡାକି ତାପରେ ଲିଷ୍ଟ ରଖିଥିବି, କିଏ କଣ କେତେ ଟଙ୍କା ଦେଇଛନ୍ତି, କିଏ ଲୁଗା ଦେଲା, କିଏ ଗହଣା ଦେଲା, କିଏ ଶାଢୀ ଦେଲା, କିଏ ଚୁଡ଼ି ଦେଲା, କିଏ କାନପୁନ ଦେଲା, କିଏ ଆଉ କଣ ଦେଲା, ଲେଖ। ପୁଣି ସେମାନଙ୍କ ଭିତରୁ କାହାର କେତେବେଳେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଆସିଲା, ଆମେ କଣ କହୁଛୁ? ତାର କଣ ଦେଇଥିଲେ ନା ଶାଢୀ ଗୋଟେ ଦେଇଥିଲେ, ଟଙ୍କା 2000 ଦେଇଥିଲେ। ଠିକ ଅଛି, ଆମର ଶାଢୀ ଗୋଟେ ଦେଇଦିଅ, ଟଙ୍କା 2000 ଦେଇଦିଅ। ହେଲା, ତାଙ୍କର କେତେ ଜଣ ଆସିଥିଲେ? ନା ବାପ ଝିଅ ତ ଆସିଥିଲେ, ଆଉ ତ କିଏ ଆସିନଥିଲେ। ଠିକ ଅଛି, ଆମର 2 ଜଣ ବି ପଳା। ଫୁଲ ହିସାବ। এই যে ফুল হিসাবটা চাইছি, এটা কার সম্পর্ক? মানবীয় সম্পর্ক, মানবীয় প্রেম। ଆମ ଘର ମାନଙ୍କ ଭିତରେ ଏଇ କଥାଟା ଅଛି। ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ସିଏ ଏତିକି ଦବ, ମୁଁ ଏତିକି ଦେବି। ମା କୁ କିଏ ରଖିବ? ତମେ 2 ମାସ ରଖ, ମୁଁ 2 ମାସ ରଖିବି। ମା ପକ୍ଷେ ଭାଗ କରାହେଇଯାଉଛି, ଜମିବାଡି ଭାଗ କରାହେଇଯାଉଛି, ଘର ଦ୍ୱାର ଭାଗ କରାହେଇଯାଉଛି, ଟଙ୍କା ପଇସା ଭାଗ କରାଯାଉଛି, ମା ପକ୍ଷେ ଭାଗ କରାଯାଉଛି। ମା କୁ ମୁଁ 2 ମାସ ରଖିବି, ତୁ 2 ମାସ ରଖିବି। ବାପା କୁ ତମେ 2 ମାସ ରଖିବ, ମୁଁ 2 ମାସ ରଖିବି। ଭାଗ ବାଣ୍ଟ ଚାଲିଛି। ମା ପକ୍ଷେ ଭାଗ ହେଇଗଲେ। ଇଏ ହଉଛି ମାନବୀୟ ପ୍ରେମ। କୋଉଦିନ ଏଟା ଦୂର ହବ? ଆମେ କହୁଛୁ ଆମେ ଦିବ୍ୟ ଯୁଗର ବାର୍ତ୍ତା ହବ, ଆମେ କହୁଛୁ ଦିବ୍ୟ ଯୁଗର ମାନବ। କହିପାରିବା? କହିପାରିବାନି। ନାଟରେ ଆମ ଭିତରେ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ଆସିନାହିଁ, ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ଜାଗ୍ରତ ହେଇନି। ଆଜି ସମାଜରେ ଏଇ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ ତିଆରି ହଉଛି, ତାର କାରଣ ବି ଅଛି। ତାର କାରଣ କଣ? ଆଜିର ଯୋଉ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇଛି, ସେଇଥିରେ ପିଲାମାନେ ବାଟରୁ ଅବାଟକୁ ଯାଉଛନ୍ତି, ବାଟରୁ ଅବାଟକୁ ଯାଉଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲା ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବର୍ଦ୍ଧିଷ୍ଣୁ ଆତ୍ମା। ଆତ୍ମାର ବିକାଶ ପାଇଁ କଣ ଦରକାର? ସରଳତା ଦରକାର, ଆନ୍ତରିକତା ଦରକାର, ସ୍ଥିରତା ଦରକାର, ଧୈର୍ଯ୍ୟ ଦରକାର, ସହନଶୀଳତା ଦରକାର, ନିରଙ୍କାର ଭାବ ଦରକାର, ନିଃସ୍ୱାର୍ଥ ପ୍ରଭାବ ଦରକାର, ଉଦାରତା ଦରକାର, ଆତ୍ମଦେୟୀ ଭାବ ଦରକାର, ଅଧ୍ୟବସାୟ ଦରକାର, ଏବଂ ସତ୍ୟନିଷ୍ଠ ଭାବ ଦରକାର, ସାହସୀ ଭାବ ଦରକାର, ଅକପଟ ଭାବ ଦରକାର। ଏଇଟା ହଉଛି ଆତ୍ମାର ବିକାଶ ପାଇଁ ଖୋରାକ। କେତେ ଜଣ ବାପା ମା ପ୍ରଯତ୍ନ କରିଛନ୍ତି ଏଇ ଗୁଣ ଗୁଡାକ ପିଲା ଭିତରେ ବିକାଶ କରିବା ପାଇଁ? କରିଛନ୍ତି? କରିନାହାନ୍ତି। କାହିଁକି? ଆଜିକାଲି ବା କମ୍ପିଟେଟିଭ ଦୁନିଆ, ତାଙ୍କର ଆଗେଇଲେ ଆମର ଆଗେଇବା। ତାଙ୍କର 2 ମହଲା କୋଠା କରି ସାରିଲେଣି, ଆମର ସେ ଗୋଟେ ମହଲା ରହିছে। କିଛି ନହେଲେ ଆମ ଟାଙ୍କିଟାକୁ ବଢେଇକି ତାଙ୍କ ଘର ରାଇଟ୍ ସହିତ କରିବେ। କମ୍ପିଟିସନ। 3ଟା ସି ର କଥା ମୁଁ କହିବି। नो कंपैरिजन, नो क्रिटिसाइज, नो कंपटीशन। କରିପାରିବା? कंपटीशन को प्रश्रय दबा नहीं, क्रिटिसाइज को ବା ସମାଲୋଚନା को प्रश्रय दबा नहीं, नो कंपैरिजन तुलना को ଆମେ ଗୁରୁତ୍ୱ ଦବା नहीं। ଆମେ ତ ଅନ୍ୟ को ତୁଳନା କରୁଛୁ, ତାଙ୍କର କଣ ହେଲା, ଆମର କଣ ହେଲା, ତାଙ୍କର କେତେ କେତେ ଦିଗରେ ଡେଭଲପ କଲେ, ଆମର କେତେ କେତେ ଦିଗରେ ଡେଭଲପ କଲେ। ଯଦି ଆମେ ପାରି ହେଇଗଲେ କ୍ରିଟିସାଇଜ କଲେ, ତ କଣଟା ତୁ ଜାଣିଛୁ, ତୋର କଣଟା ଅଛି କଣ? ମୋ ସମକକ୍ଷ ହେଇପାରିବେ? ପରିହାସ, ତାଚ୍ଛଲ୍ୟ, ବିଦ୍ରୂପ, କମ୍ପାରିଜନ ଆସିଗଲା। ପୁଣି ଆମେ କମ୍ପିଟିସନ କରୁଛୁ। ବର୍ତ୍ତମାନ କମ୍ପିଟିସନ ରେସରେ କିଏ ଫାଷ୍ଟ କିଏ ସେକେଣ୍ଡ ହଉ ଦେଖିବା। କାରଣ କମ୍ପିଟିସନ କଲେ କଣ ହବ? ନିଜର ସାମର୍ଥ୍ୟ କଣ ଡେଭଲପ ହବ? ହବନି।
ବରଂ ଅନ୍ୟ ପ୍ରତି ଈର୍ଷା ତିଆରି ହେବ, ଅସହଯୋଗ ତିଆରି ହେବ, ସଦିଚ୍ଛାର ଦୂରେଇ ଯିବ, ସହଯୋଗ ରହିବନି, ଯାହାଫଳରେ ଆମେ ଭବିଷ୍ୟତରେ ଦିବ୍ୟ ସମାଜ ଗଢିପାରିବା। ତେଣୁ ତିନିଟା ସି ରୁ ଦୂରେଇବା ହେଲା। ଗୋଟେ ହେଲା नो କମ୍ପିଟିସନ, नो କ୍ରିଟିସାଇଜ, ଆଉ ଗୋଟେ नो କମ୍ପାରିଜନ। ତିନିଟାକୁ ଆମେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବାନି। ଆଜି ସମାଜକୁ ତିନିଟା କଥା ଯାହା ସାଂଘାତିକ ଭାବରେ ମାନେ ଆମକୁ ଆଟାକ୍ କରିଛି, କଣ ସେଟା ଜାଣିଛନ୍ତି? ମନି, କ୍ୟାରିୟର, ସକ୍ସେସ। କଣ କରେ, ଯୋଉ ସ୍କୁଲକୁ ଯିବେ କୋଉ ବାପା ଚାହୁଁନି ମୋ ପିଲାଟା ସକ୍ସେସ ହଉ ବୋଲି, ମୋ ପିଲାର କ୍ୟାରିୟର ଭଲ ହଉ ବୋଲି କୋଉ ବାପା ବା କୋଉ ମା ଚାହୁଁନି, କୋଉ ମା ବାପା ଚାହୁଁନାହାନ୍ତି ମୋ ପିଲା ଟଙ୍କା ପାଇବା ପାଇଁ, ରୋଜଗାର କରିବା ପାଇଁ ସମର୍ଥ ହଉ। ଜଣକୁ ଏଇଟା ଆକ୍ରାନ୍ତ କରିନି, ପରିବାରର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଭିତରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ରୋଗଟା ଆକ୍ରାନ୍ତ କରିଛି। ତେଣୁ ଟଙ୍କା ପାଇଁ ସେ ବିଷକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ପଛଉନି। ତେଣୁ ଯୋଉ ବୟସରେ ପିଲାମାନେ ମହାନତାର, ଉଦାରତାର, ସତ୍ୟତର, ମହତ୍ତର ଭାବନା ରଖିବା କଥା, ବିଶାଳତର ଭାବନା ରଖିବା କଥା, ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ତାଙ୍କ ଭିତରେ କଣ କରୁଛୁ? ଟଙ୍କାର ପାହାଡର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖାଉଛୁ। ପାଠ ପଢ, ନହେଲେ ବଡ ହେଲେ ଭିକ ମାଗିବ। ଚାକିରି ପାଇବୁନି, ଭିକ ମାଗିବ। ପିଲା ଚିନ୍ତା କଲା ବୋଧ ଦୁନିଆର ଦିଟା କଥା ଅଛି, ପାଠ ପଢିକି ଚାକିରି କରିବା, ନହେଲେ ଭିକ ମାଗିବା। ଆଉ ବୋଧ ଦୁନିଆରେ କିଛି ନାହିଁ। ଆରେ ମୁଁ ଯଦି ଦକ୍ଷ ହେଇଥିବି, ମୁଁ ଚାଷ କରିକି ବଞ୍ଚି ପାରିବି ନା ନାହିଁ? ଦୋକାନ କରିକି ବଞ୍ଚି ପାରିବି ନା ନାହିଁ? ଗ୍ୟାରେଜ କରିକି ବଞ୍ଚି ପାରିବି କି ନାହିଁ? ଯେକୌଣସି କାମ କରିକି ବଞ୍ଚି ପାରିବି ନା ନାହିଁ? ମୁଁ କଣ ଶିଖଉଛି ତାକୁ? ପାଠ ପଢ, ଚାକିରି କର, ନହେଲେ ଭିକ ମାଗିବ। ପିଲା ଦିଟା କଥା ଚିନ୍ତା କଲା, ଆଇତରେ ପାଠ ପଢି ଚାକିରି କରିବ, ନହେଲେ ଭିକ ମାଗିବ। ଦୁନିଆରେ ଦିଟା କଥା ଅଛି। ତେଣୁ ସେ ଚାକିରି କରିବା ନିଶା ଧରିଛି ଯେହେତୁ ତାଠି, ସେ ଅନ୍ୟକୁ ଟପିବା ପାଇଁ ସେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସାଇଡ ମାରି ଦଉଛି, ସହଯୋଗ କରୁନାହିଁ, ହିଂସାତ୍ମକ ଭାବ ଦେଖାଉଛି, ନୃଶଂସତା ଦେଖାଉଛି। ଟଙ୍କାର ଲାଳସା ଯେହେତୁ ପିଲାମାନଙ୍କ ଭିତରେ ଦେଖା ଦେଇଛି, ପାଠ ପଢିଲେ, ଗ୍ରାଜୁଏସନ କଲେ, ପିଜି କଲେ, ପିଏଚଡି କଲେ, ଚାକିରି ନାହିଁ, କଣ କରିବେ? ଚାଷବାସ କରୁନାହାନ୍ତି, କୋଉ କାମ ଆଉ ଶିଖି ନାହାନ୍ତି, ଶେଷରେ କଣ କରିବେ? ବଞ୍ଚିବେ ତ କୌଣସି ପ୍ରକାରେ? ବ୍ୟାଙ୍କ ଗଲେ, ଡକାୟତ କଲେ, ରାସ୍ତାରେ ଭୁଜାଲି ଧରିକି ଜଗିଲେ, ରିଭଲଭର ଦେଖେଇକି ଟଙ୍କା ଲୁଟିଲେ, ଚୋରି କଲେ, ଡକାୟତ କଲେ, ମାରଧର କଲେ, ଗୁଣ୍ଡାଗିରି କଲେ, ଗଲା, ପିଲା ଖରାପ ହେଇଗଲା। ପିଲା ଭିତରେ ଦାବି, ପ୍ରତିକ୍ରିୟା, ଉତ୍ତେଜନା, ପ୍ରତିହିଂସା ପରାୟଣ ଭାବ, ଏଗୁଡା ଯଦି ଛୁଆ ଦିନରୁ ଡେଭଲପ କରା ହଉଛି, ନକ୍ସଲ ହବା ପାଇଁ ତାକୁ ବେଶ, ତାକୁ ଗୋଟେ ନକ୍ସଲ ବନିବା ପାଇଁ ବେଶ ଲାଗିବ ନାହିଁ। କଣ କଣ କହିଲି ମନେ ରହିଲା? ଦାବି, ଉତ୍ତେଜନା, ପ୍ରତିକ୍ରିୟା, ପ୍ରତିହିଂସା ପରାୟଣ, ହିଂସା। ହିଂସା, ପ୍ରତିହିଂସା, ଦାବି, ଉତ୍ତେଜନା, ପ୍ରତିକ୍ରିୟା, ଏଇ କ୍ୱାଲିଟି ଗୁଡାକୁ ଯଦି ଆମେ ଡେଭଲପ କରୁଥିବା ପିଲାର, ତାହେଲେ ତାକୁ ନକ୍ସଲ ହବା ପାଇଁ ବେଶ ଲାଗିବ। ଦରକାର ପଡେ ବାପାର ମୁଣ୍ଡକୁ ପିଟିକି ଫଟେଇକି ପଳେଇବ, ମା ମୁଣ୍ଡକୁ ଫଟେଇ ଦେଇ ପଳେଇବ। ମଦ ପିଇବା ପାଇଁ ପଇସା ଯଦି ନଦବ, ଠେଙ୍ଗା ହଉ, ପନିକି ହଉ, କାଠପାଡ଼ିଆ ହଉ, ଯାହା ଧରିବ ବାଡେଇବ, ବାପା ମରିକି ଛଟ ଛଟ ହଉଥିବ, ସେଠି ପଡିଥିବ, ପୁଅ ତାର ପାର ହେଇଯିବ। ଏମିତି କେସ୍ ଅନେକ ହଉଛି କି ନାହିଁ? ଆମେ ଆଜିକାଲି ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖୁଛୁ, ଯୋଉମାନେ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷିତ ବ୍ୟକ୍ତି, ତଥାକଥିତ ଶିକ୍ଷାରେ ସେମାନେ ଉଚ୍ଚ ଶ୍ରେଣୀକୁ ଯାଇଛନ୍ତି, ଯେହେତୁ ଅର୍ଥ ଉପରେ ତାଙ୍କର ଜୟ ଆସିନି, ମନି କ୍ୟାରିୟର ସକ୍ସେସର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି, ଏତେ ପାଠ ପଢି ସାର୍ଟିଫିକେଟ ସରକାର ଦେଲା ପରେ, ଆଇଏଏସ୍ ପାଇଲା ପରେ, ତାପରେ ବଡ ବଡ ଜେଲରେ, ନାମୀ ଜେଲରେ କଏଦୀ ବନିକି ରହିଛନ୍ତି। ସତ ନା ମିଛ? ବଡ ବଡ ନାମୀ ଆଉ ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ମାନେ ବଡ ବଡ ଜେଲରେ ରେକର୍ଡେଡ ଭାବରେ ରହିଛନ୍ତି। କଣ ଆମ ପିଲାକୁ ଆମେ ଏଇଆ କରେଇବା? କଏଦୀ ବନେଇବା ଶେଷରେ? ତେଣୁ ସମାଜକୁ କିଏ ପଲ୍ୟୁସନ କରାଉଛି, ପ୍ରଦୂଷିତ କିଏ କରାଉଛି? ତେଣୁ ଶିକ୍ଷାର ଯୋଉ ଲକ୍ଷ୍ୟ, ବନିକି ସକ୍ସେସ, ତାକୁ ଦୂରେଇବା। ଶିକ୍ଷା ଲକ୍ଷ୍ୟ ହଉଛି ପୂର୍ଣ୍ଣତା। ମୁଁ ନିଜକୁ ଜାଣିବି, ନିଜ ଉପରେ ପ୍ରଭୁତ୍ୱ ଅର୍ଜନ କରିବି, ପୃଥିବୀକୁ ଜାଣିବି, ପ୍ରକୃତିକୁ ବୁଝିବି, ମୋ ନିଜ ଉପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଅର୍ଜନ କରିବି। କେତେ ଜଣ ଏଇ କଥାଟାକୁ ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି? ତେଣୁ ଆତ୍ମକର୍ତ୍ତୃତ୍ୱ ହିଁ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ବିଜୟ, ତାହା ହିଁ ସକଳ ସ୍ଥାୟୀ ସୁଖର ମୂଳ ଭିତ୍ତି। ତେଣୁ ଆମକୁ ଆତ୍ମକର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଅର୍ଜନ କରିବାକୁ ପଡିବ, ଅର୍ଥାତ ଆମର ଆତ୍ମା ତାର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଜାହିର କରିବ ମନ ଉପରେ, ପ୍ରାଣ ଉପରେ, ଶରୀର ଉପରେ।
যদি আত্মা কর্তৃত্ব জাহির করেছি নো ডাউট সে পিলা ভাল হব। যে আত্মার প্রেরণার পরিচালিত হଉଛି ସେ ପିଲା ନିଶ୍ଚିତ ଭଲ ହବ। ତେଣୁ ଆମ ପିଲା କେମିତି ଆତ୍ମା ଦ୍ୱାରା ପ୍ରେରଣାରେ ଚାଲିବ, ଭଗବତ ବିଶ୍ୱାସ ରହିବ, ଭଗବତ କୃପା କେମିତି ଲାଭ କରିବ, କେତେ ଜଣ ପ୍ରଯତ୍ନ କରିଛ ପ୍ରଯତ୍ନ କରିବ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମାଜ ଯେହେତୁ ଏଇ ପ୍ରକାର ଏକ ଅବସ୍ଥାରେ ପହଞ୍ଚିଛି, ତେଣୁ ଆମକୁ କଣ କରିବାକୁ ପଡିବ? କେବଳ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର କୃପା ହିଁ एकमात्र सुरक्षार बाट। एकमात्र सुरक्षार बाट होची श्री अरविंदर पूर्ण युग बा पूर्णांग शिक्षा एकमात्र। जेपर्यंत आम श्री अरविंद से दीक्षा नुहे से धर्म नुहे समग्र विश्व जो शिक्षार आवश्यक से शिक्षा होची पूर्णांग शिक्षा। वसुदेव कुटुंबकम भाव जहाँ भीतर अच्छी से शिक्षा होची पूर्णांग शिक्षा, से होची सनातन धर्मर शिक्षा। तेणु आम मैंने श्री अरविंद शिक्षा को जब जीवन में प्रतिफलित कर मानव जीवन को आम सार्थक कर माँ हूँ क्रियात्मक शक्ति परमंकर जेहेतु से क्रियात्मक शक्ति यही श्री अरविंद पाखे पहुंचा माँ सहायता नवा दरकार। जेपर्यंत आम माँ का सहायता नहींनु यही श्री अरविंद लाभ करवा एते सहज कहीन दीटा पाख कि कयन हूँ गोटे पाख दीटा सेमती महाश्री जड़े पाख हूँ दीटा गोटे श्रीमा गोटे श्री अरविंद गोटे पुरुष रूप गोटे नारी रूप जड़े श्रीमा जड़े श्री अरविंद। तेणु जी माँ को डाकुची से श्री अरविंद को पाइपर माँ को भल पाइले श्री अरविंद लाभ कर। तेणु आसतु आम घर मानक माँ और श्री अरविंद फटो खंड खंड रखा श्रद्धारे फुलटिए दबा श्रद्धारे धूप नहीं किसी असुविधा नहीं फूल नहीं किसी असुविधा नहीं भीतर श्रद्धा अच्छी तो ये माँ को जिते निजर करवा घर मुरई बोली मानिबा आज जो मोर घर मोर पिला मोर छुआ मोर संपत्ति कही आम अहंकार देखा ना यदि घर मुरबी माँ श्रीरम हो घर जार जहाँ असुविधा आग मुरई पाखे पहुंचेबा मुरई पाखे पहुंचेला मुरई सब बुझ। तेणु यही कथा टी जब आम अनुभव कर घरे माँ फटो रखा माँ पाखे प्रतिदिन धूप टिके दवा फूल टिके दवा ध्यान टे करवा जप टे करवा जुआड़े जा जन जहाँ करवा जनईकी करवा ताले से सब दायित्व नहीं जदि दिव्य जननी आम दायित्व नौ आउ भल दायित्व किए नहीं पार जदि भगवान आम जीवन दायित्व ने ताठू कौन आहरी अधिक किसी बड़ दायित्व नहीं पारा लोक किए अच्छा। तेना आम जीवन दायित्व भगवान ने आम जीवन को दिव्य कर सी गढ़े तांकरी अंशर आम जात होइछु दिने तांकरी पर हवापाई ये माँ हमको साहाय्य करें। गोटे कथा आम जीवन में लक्ष्य माँ का कृपा ही आम जीवन मार्गदर्शन। वंदे मातरम। धन्यवाद भैया भाई आमको बहुत किसी भगवान का कथा शुणिले एवं श्रीमान का कथा शुणिले आम पाखे चिरदान रही बर्तमान बुझाई आमको किसी ज्ञान अर्जन करेंगे ठीक अच्छे भल बर्तमान विदाय नवा आगु आप कौन करेंगे साइलेंस करेंगे हाँ ठीक है नीरव रही आम कार्यक्रम सारे ठीक है नीरव रहा।
over. O supreme Lord, eternal truth, let us obey thee alone and live according to truth. परमोच्च प्रभु सत्य नित्य त्वामेव केवलम् अनुवर्तामहै सत्यं मनुजवाम केवलम्। हे परम प्रभु चिरंतन सत्य आमे केवल तुमरी आज्ञा को उठू और सत्यर विधान को आश्रय करी जीवन धारण करू। ओम आनंदमयी चैतन्यमयी सत्यमय परमे ओम शांति शांति शांति। समस्त वर्ष से धन्यवाद।